रति बिन रिद्ध रति बिन सिद्ध, रति बिन जोग अजोग जति को। रति बिन भाई कयो न माने, रति बिन नार गिणे न पति को। रति बिन राज रति बिन पाज, और रति बिन मानुष लागे फीको। कविदान कहे यूं जीव असेत, एक रति बिन नर नहीं है पाव रति को। कहे संत सगरा, और सुनो सजन मीता, राम रटो दिन रात, लक्ष्मण ने कयो सीता। लक्ष्मण ने सीता कयो और अर्जुन ने भगवान, पार्वती ने शिवजी कयो, थे धरो राम रो ध्यान, धरो राम रो ध्यान, निस दिन जावे बीता। संत कहे सगराम जी, तो सुनो सजन मीता। सुनो सजन सगराम कहे, अरे बड़े संतों री बात। बाल तिलक कंठी गले, लोटो गरणो हाथ, लोटो गरणो हाथ, सब जीवों हितकारी। पर धन धूड़ समान, बैन बेटी पर नारी। रसना हाले रात दिन, और ज्यूं पीपल को पात। सुनो सजन सगराम कहे, आ बड़े संतों री बात। महात्मा बड़ी सुंदर लेखनी लिखी है। कहे संत सगराम सुनो सजन मीता। अरे। इको कमरा। राम रटो दिन रात, लक्ष्मण ने कयो सीता। सीता। अरे लक्ष्मण ने सीता कयो, अर्जुन ने भगवान। भगवान। अरे पार्वती ने शिवजी कयो, थे धरो राम रो ध्यान। धरो राम रो ध्यान, निस दिन जावे बीता। बीता। और संत कहे सगराम जी सुनो सजन मीता। सगराम दास जी महाराज तो कयो। अरे। एक संत रा लक्षण बताया। खमा। सगराम दास जी के अरे। कोई कपड़ा पहरने हूँ संत वे कोनी। वे कोनी। भगमा पहर दे हूँ जके हूँ महात्मा वे कोनी। वे कोनी। का है लिलाड़ परो नीपे दो हागरी हळदर खराब करे जके हूँ संत थोड़ी है। वे कोनी महाराज। पछे तो एक घरे कोई भगत रे घरे संत आया। अरे। मारे हनुमान जी जैड़ा कोई प्यारा भगत हा। हाँ। अब संतों री सेवा करे धणी लुगाई दोई। अरे। बड़े प्रेम हूँ संत जीम रे जणो आशीष दे। अरे। के दूधे नाऊ पुत्रे फळो, एक रा 21 करो, द्रोप ज्यूं फळो, करोड़ दिवाली राज करो। आशीष दीनी ने ते जणो आंगणे रे मो है दुर्गा जी मोतियों रो मेह भरे। अरे। पाड़े कोई वेश्या रो घर हो। हाँ। वेश्या आई, पूछ्यो, बाई, ओ यूं मोतियों रो झड़ कीकर लागो? कीकर लागो है? के गैली, मारे तो संतों री कृपा है। संत जिमाया जणो यूं मोतियों रो मेह भरे है। उणे वेश्या कयो, आई बाई, एड़ा संत तो मारे जिमावणा। जिमावणा है। कि थूं ई जा काले गांव रे सोवटे, एड़ा कोई महाराज मिले तो लेने आव। आ गी वेश्या गांव रे सोवटे। अरे। सुबह सुबह एक भोंड मिलियो, भगमा कपड़ा पहरियो। हाँ। सोळो मारे खासो लांबो, उणे तो थे पगियों रा, आप जणो फुणसा फुणसा ही बार दिए। अरे। लांबी सालों रो सोळो पहरने। अरे। अने दो लिलाड़ पूरो जण दो हागरी हळदर खराब की दी। अरे। कई लोंबा तिलक निकाल विराजे वन में। वन में। अरे खावे सांप रा सांप, दया नी मन में। अरे। अरे बोले मीठा वैण टऊका ज्यों मोर रा। खमा। अरे ए आवे गांव रे मो लकणे कोई सोर रा। चोर रा। वेश्या के बापजी मारे घिरे हालो। अरे। भोजन करो। खमा। भोंड गयो, भगमो पहरियो इण हारू ई। हाँ। भोंड गयो वेश्या रे घिरे, उणे बाजोट लगायो, माथे थाळ मेलियो। अरे। भोजन परोसियो। हमें एक हाथ में पंखी झालियोड़ी। हाँ। लाइटों री सुविधा हमें हुई। अरे। हमें पंखी हूँ महाराज ने घाते बायरो। हाँ। अन एक हाथ हूँ भोजन उण भोंड ने वा वेश्या परोसे। परोसे। हमें थे तो पाव पाव रा कोळिया ले आंखों बारे आवे। अरे। भोंड देखियो बाई बिस्मी उठोण दे। हाँ। इणे के अजी मोतियों रो झड़ लागो। लागो कोनी। वेश्या गी मकान रे ऊपर डागले सड़ी। अरे। पाछी आई नीचे। हाँ। गी बारे। अरे। बारे जावे ने ऊपर देखे ने घड़ी मकान माथे सड़े। अरे। उणे भोंड कियो, बाई, घड़ी तो बारे जावे ने घड़ी मकान डागले सड़े है कहूँ? हाँ, उसोट कोरी है? कानी उसोट है? हाँ। वा के काले मारे पाड़ोसी उठे हनुमान जी उठे संत जीमिया नी। हाँ। मोतियों रो मेह भरियो। खमा। ओ भोंड के बाई, रॉन्ग नंबर लाग गयो। हाँ, गलत नंबर। कयो कि वे जीमावण वाला कोई सती जती हा। अरे। जीमण वाला कोई परिपूर्ण संत हा। संत था। जणो मोतियों मेह भरियो। मेह भरियो ने भोंड वेश्या ने कयो, थू अठे हो मत राखजे, अठे हम दो स्टाफ ही। हाँ। थारे जो हूँ ही जो। हाँ। के थू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। हैं, थू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। अरे। अरे थारी मारी करणी वटे पत्थर पड़ेला। रे। रोंड, कोई बाटो टूट पड़ जाए। हाँ। तो संतों री यही परिभाषा बतावे है। खमा। सगरामदास जी महाराज के, अरे। के सुणो सजन सगराम के आ बड़े संतों री बात। बात। अरे भाल तिलक कंठी गळे लोटो गरणो। हाथ। अरे लोटो गरणो आ सब जीवों हितकारी। कारी। अरे पर धन धूड़ समान, बहन बेटी पर नारी। नारी। बीजे रो धन धूड़ समान। और माँ बेटी है जो माँ बहन ज्यूं हमजे पराई लुगाई। अरे। पर धन धूड़ समान, बहन बेटी पर नारी। खमा। अरे रस्ता हाले रात दिन ज्यूं पीपल को पात। पात। अरे सुणो सजन सगराम के आ है बड़े संतों री बात। वो ने संत के। हाँ। नहीं तो कहने असला जी, एक भाकर रे है ऊपर हूँ ढलतो शेर। हाँ, सिंह। और सिंह रे ते दिनों है भाटे री आई आकड़। अरे। दो ही पगों भाग गयो। 3 दिन सिंह हागे जगह पड़ियो रे। अरे। सिंह रे आकड़ी वे। हाँ। मरियोड़े जीव रो सिंह कदी भक्षण करे कोनी। और बाघों रे लारे शेर कदी भागे कोनी। भागे कोनी। तीली फलांगे आपड़े नहीं तो उन्हें छोड़ दे। अरे। सिंह रे आकड़ी वे, क्योंकि हाँ। साधु और सिंह रो एक ही मतो वे। अरे। के साधु सिंह का एक मता, पर मारियो नहीं खाय। खाय। नहीं, साधु सिंह का एक मता, पर मारियो नहीं खाय। खाय। अरे भाव घटा मुर्दा भया, उण घर संत नहीं जाय। जिन भगत रो भाव घट जावे ने, हाँ। उन्हें संत है, उन भगत ने मरियोड़ो हमजे। अरे। ज्यों शेर मरियोड़े जीव री माटी रो भक्षण नहीं करे, हाँ। ज्यों भगत रो भाव घटियोड़ो उन्हें घरे संत कदी भोजन नहीं करे। जावे ही कोनी, पगलिया ही नहीं करे। हाँ। ते दिनों 3 दिन तो शेर हागे जगह पड़ियो रियो। और देखिए रे भूखों मरते रा पाड़ा भेळा वे। अरे। अने कोई उपाय करणो पड़े। हाँ। शेर है असला जी बैठो हुयो। अरे। कने पड़िया था कपड़ा। कपड़ा। सींतरा। अरे। पगों रे पलेटिया, भागोड़े आदमी ने प्लास्टर करे। अरे। जो पाटा बोंद शेर होयो बैठो। अरे। फूंक दे न धके पग दे। पग धरे। फूंक दे न धके पग धरे। धरे। यूं करते करते 1 किलोमीटर गयो। अरे। गूंदे रे झाड़ माथे बोंदरो गूंदा खावतो। खमा। बोंदरे के कोई साधु आवे, कोई पाखंडी आवे। अरे। कने आवे तो पूछो परो। हाँ। वो गूंदे रे झाड़ रे नीचे गयो। अरे। बोंदरो पूछे शेर ने। अरे। कि थे कई अखाड़े रा, कई मठ रा, कई संप्रदाय रा संत हो? संत हो। आ नहीं हो, फूंको दे दे न पग कीकर धरो न पगों रे पाटा कीकर बोंदिया? बोंदिया। जणो शेर के। अरे। किन्ने? बोंदरे ने। बोंदरे ने। के मैं हों संत परमार्थी, जोणे मोरो जीव। जीव। मैं हों संत परमार्थी, जोणे मोरो जीव। जीव। अरे फूंक देन पग यूं धरो, मर जाई थारे जैड़ा बापड़ा जीव। जीव। ये बोंदरा फूंको यूं दो। हाँ। कोई कीड़ी मकोड़ी आवे तो फूंकूं उड़ जावे। पाप नहीं वे। हाँ। अन पगों रे पाटा बोंदरा यूं बोंदियो, थारे जैड़ो कोई जीव पगों नीचे आ जावे। हाँ। तो कपड़े रा पाटा बोंदियोड़ा उन जीव रे लागे नी। लागे नी। ओ हो हो, बोंदर के एड़ा संत है। अरे। नीसा परा उतरो। हाँ। चार परखमा परी लगाओ। अरे। चरणों में शीश परो नमाओ। अरे। तो सीधा अमरापुर में जावो। बोंदरो गूंदे रे झाड़ूं नीचे उतरियो। अरे। शेर है ओंखों मीसन बह गयो। हाँ। एक परखमा तो ठेठ बोंदरे अळगे हूँ लगाई। लगाई। के बेटो कोनी धोखो ही नहीं वे। हाँ। शेर ओंख ही नहीं खोले। अरे। बीजोड़ी परकमा में थोड़ो बोंदरो नेड़ो आयो। नेड़ो आयो। तीजोड़ी परकमा में भळे थोड़ो नेड़ो आयो। चौथोड़ी परकमा लगान बोंदरो दंडोत करनारू, नमस्कार करनारू, शेर रे धके होयो लोंबो। अरे। अन शेर फट अड़बस में पकड़ियो। खमा। अन बोंदरे रे कोनों रा ढकण खुलिया। खुलिया। बोंदरे के बेटो आपे कर मौत रे मुंडे आयो रो। आयो रो। हमें ओ बेरी कदी छोड़े। छोड़े। कई साधु देखने सेवियो, निकल गयो धूड़। धूड़। अन साधु देखने सेवियो, निकल गयो धूड़। अरे बोंदरो मन में घणो पिस्तावियो, हमें घर जावणो मूल। अब कोई राम जी बसावे तो बचो। पण अपने मारवाड़ में असला जी केवत है। अरे। मारण आळे उतारण आळो बत्तो वे। भगवान सद्बुद्धि दीनी। अरे। बोंदरे ने सद्बुद्धि दीनी, बोंदरे के बेटे पकड़नारू जाळ कियो। अरे। तो अपने जाळ करो। बोंदरो है अड़बस में जलीजड़ी बाको भान हा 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 करन हस्यो। अरे। हस्यो न सिंह ने बहम पैदा हुयो। खमा। शेर के रे लाखों जीव मार दिया। हाँ। माथे बाल है इता जीव खत्म कर दिया। खमा। पण कोई जीव हसियो कोनी। किणी छोड़ावणी कोशिश करी। हाँ। किणी जोर कियो। अरे। कोई बापड़ो रोयो ही है। हाँ। ओ एड़ो हसे कीकर? कीकर? इने पूछो परो पसे डाडो मां जोर दे। अरे। पूछे रे बोंदरा। अरे। एड़ो राजी कीकर होयो? खमा। एड़ो हसे कीकर? कीकर? अठे थारो ब्याव को हुवे ने। हाँ। शादी को हुवे ने, अठे थारी मौत है। अरे। बोंदरो के आ तो थे कहूं को, मने कास में दिए ज्यों दिए मारी मौत है। अरे। तो यूं हसे कीकर? कीकर? बोंदरो के मैं कोई एक गुरु किया था। हाँ। बापजी ने। अरे। मांगू गिरी जी ने। खमा। देखो के मांगू गिरी जी मारे गुरु महाराज मने कह्यो तो। अरे। के बोंदरा। हाँ। कदी ये मौत नेड़ी परी आवे। अरे। तने ठा परो पड़े भाई मौत हमें नेड़ी है। खमा। तो कदी जोर मती करजे। अरे। परो जाई मगरमच्छ रे जमारे। जमारे। ठीक बोंदरे शेर कोन ढीला मेल दिया। अरे। कि भले थारे गुरु महाराज कईं कह्यो? हाँ। कि हवे। अरे। कईं कह्यो कि बेटा मौत नेड़ी आ जावे। अरे। तने पतो लाग जावे। खमा। तो कदी रोजे मती। खमा। परो जाई नरक द्वार में। अरे। शेर के रे, थारे गुरु भळे कांई कह्यो? अरे। के हवे। हाँ। कांई कह्यो के बेटा मौत नेड़ी आवे। हाँ। तने पतो परो लागे। अरे। तो कदी दांत मती भीड़जे। भीड़जे। परो जाई घेटे रे जमारे। अरे। घेटिये ने दुर्गा जी कुत्तो पकड़ी ने। हाँ। जण बेटो दांत भीड़ी पण मैं को करे। अरे। दांत मती भीड़जे, परो जाई घेटे रे जमारे। हाँ। तो के थारे गुरु भळे कांई कह्यो? अरे। के हवे। कांई कह्यो के बेटा मौत नेड़ी आवे। अरे। तने पतो परो लागे। हाँ। तो खूब परा हंसणा। हंसणा। जको अमरापुर में धसणा। शेर के रे बोंदरा। अरे। 3 दिन मने भोजन मिलियो कोनी। मारो घोंटो भेळो हो गयो। हाँ। थू पकड़ायो तो मारे घोंटे उतरे कोनी। अरे। अने मने ठा पड़ गयो मौत मारी आई री। आई री। अने थारे कहणे हूँ ही परो हंसूं तो। अरे। तो बोंदरे के ऊपर दोयों री हाथ परो वे। खमा। दोई भेळा भेळा अमरापुर में परा धसो। धसो। हमें ते दिनों शेर है असला जी बाको फाड़। अरे। हा, हा, हा करन हंसियो। खमा। अने बोंदरो हड़मस मूं निकलियो धूड़ थारे थारे। अरे। हागे गूंदे री डाळ जान बैठो। बैठो। अने बोंदरो आंखों सोळे। अरे। रोवे। हाँ। शेर के रे बेटो ओई जाळी है। हाँ। जठे हंसणो हो। अरे। उठे तो रोयो। रोयो। हमें जके हंसणो है, उठे जान रोवे। रोवे। आ कहूँ भला। अरे। पूछ्यो रे मारूं बागोड़े हूँ हमें ऊपर आईजे कोनी। उठे क्यों रोवे तू? हाँ। बोंदरो के जलन छूट गयो जके रे रोणो को आवे। अरे। तो कानो रोणो? हाँ। बोंदरो के हूँ भगवान नूं प्रार्थना करूँ। खमा। राम जी हूँ प्रार्थना करूँ। अरे। हे भगवान, थोरो कोई जप करे, तप करे, थोरो भजन करे, थोरी माळा फेरे। अरे। एड़ा साधु थोरे घरे आवणे खपे। अने बोंदरो शेर ने के थारे जेड़ा पाखंडी भगवान रे घरे जावणे खपे, जको मने रोणो जके रो आवे। अरे। के थे हो संत परमार्थी जोणे थोरो अंत। अंत। अरे हूँ तो मारे छूट गयो ने कोई पकड़ाई जाए भोळा संत। संत। अरे। देखे केवे? P low. Ram नाम की औषधि और खरी नीत से खाय। एक विघन की क्या कहूं तो करोड़ विघन टल जाय। एक विघन की क्या कहूं भाई, करोड़ विघन टल जाय। तुलसी राम नाम में अरे रती न हाले खोट। बाळ सरायो रैण का जद पाणी री बंदी नी पोट। तुलसी अपने राम को और खीज भजो साई रीझ। धरती पड़िया उगसी वे उल्टा सीधा बीज। धरती पड़िया उगसी वे उल्टा सीधा बीज। गोस्वामी तुलसीदास जी महाराज के, तुलसी अपने राम को, इको कमरा, तुलसी अपने राम को खीज भजो साई रीझ। अरे। और धरती पड़िया उगसी भाई उल्टा सीधा बीज। राम जी रो नाम तो दुर्गा जी उठते बैठते आठ पौर 64 घड़ी में आप लेता ही रहो। के काम करो ओदर भरो मुख से सिमरो राम। राम। अरे एड़ा होदा मिले कोनी भले करोड़ खर्च लो दाम। राम जी रे नाम में वा ताकत है। अरे। अन राम जी रे नाम में तो एक रत्ती। हाँ। रत्ती कितनी वे? अरे। 1 तोले रे वजन में सिन्नू रत्ती वे। अरे। सिन्नू रत्ती वे 1 तोले रे वजन में। हाँ। इतनी छोटी रत्ती वे। अरे। राम जी रे नाम रो तो उण रत्ती रे चौथे भाग रो ही ते दिनों है खोट नी हाले। हाँ। तुलसी राम नाम में भाई रत्ती न हाले खोट। खोट। अरे बाळ सरायो रैण का जदे पाणी री बंदी नी पोट। पोट। देखियो भी रति बिन रिद्ध, रति बिन सिद्ध, रति बिन जोग अजोग जति को। अरे। अरे रति बिन भाई कयो न माने, रति बिन नार गिणे नी पति को। खमा। अरे रति बिन राज, रति बिन पाज, रति बिन मानुष लागे फीको। फीको। अरे कवि दान कहे यूं जीव असेत, एक रति बिन नर नहीं है पाव रति। रति को। जामदक ऋषि आया। अरे। जिकों री लुगाई है नी। हाँ। वा नदी माथे तालाब में पाणी ने जावता जण बर्तन लेन को जावता, कोई घड़ो मटकी लेन को जावता। तो? ओढ़नो वे नी, ओढ़नो। अरे। आपणी ओढ़ने रे मों गोंठड़ी बांधन, पाणी री पोट बांधन लेन आवता। अरे। आप देख लो कितो सती। सत होतो। सत कितो होतो। हाँ। ओढ़ने रे मों पाणी री गोंठड़ी बांध लेन आवता। अरे। एक दिन नदी रे पाणी रे मों कोई बाल आयो मूस रो। अरे। मिनख रे मूस रो बाल वो हाथ में लियो। हाँ। और रेणुका जी उण बाल री प्रशंसा करी। अरे। उपमा करी। हाँ। ओहो, एड़ो कुण मिनख है? अरे। जेके रे एड़ो मूस रो बाल। खमा। खाली बीजे मर्द री मूस रे प्रशंसा कीनी बाल री। अरे। रेणुका जी पाछो ओरणे में पाणी री गोंठड़ी बांधण गया, उण ओरणे में पाणी रुकियो कोनी। अरे। जणो के तुलसी राम नाम में भाई रती न हाले खोट। खोट। अरे बाल सरायो है रेणुका जदी पाणी री बंधी नी पोट। पोट।